साफ करे बर अभी खोले हव ना, चलो दिखात हव। ये दे, ये डब्बा क्लोरीन वाटर देखे हव, एकदम एक कन हेवय यार, मात्र दतना कन। ये दे, तबो ले हिट नहीं होत रहिस हवय, मतलब मैं कल देखत रहे हव, मतलब ओला हमेशा देखत रहिथव डिस्प्ले ला, दो पॉइंट बस रहिथे हमेशा। बाकी एमा तो इतना हो गए, एमा तो बढ़िया रहिथे फुल। चलो डाल लेथन पानी। ये देखिए, साफ करे बर खोले हव ना, तब ध्यान गिस हे ओमा। अउ बाकी हीट होथे तब पता चल जाथे डिस्प्ले म। पट्टा भी ढीला हो गए। ये दे, चलो ये होल टाइट कर लेथन। जय जवान, जय किसान भाई। अभी मैं मीसे बर जात हूँ शंभू मन के मा। बिहनिया यार 8 बजे मिसबो कहे रहिसे, अभी 9 बज गे, ओमन ह चल दे हवय 8 बजे के। अउ मैं फोन लगाए जाहूँ करके देखत रहे हूँ। आज ट्रैक्टर यहीं रहिसे हवय, डीगे मन घर यहाँ, ये मन ह कल रात के उड़ाइस हवय ना पूरा धान ला, पाँच छः ट्राली ला, तो यहीं लेगत हूँ। अउ कमल हे ते पाना तको लेके आगे। पाना नहीं रहिसे हवय 15 नंबर के, 17-18 के रहिसे हवय, 15 नंबर के जरूरत रहिसे हवय। तो पट्टा टाइट करूँ मैं पहुँचे के बाद। नया पट्टा चले के बाद ढीला हो जाथे यार। इतना परेशानी देखने लगाए बर भारी कंझट लगथे, लगा जाही घर यहाँ। अब मैं निकल गया हूँ, ओकर कोठार में ओकर फट्टी वट्टी के बिछात ले मैं टाइट कर दूँ। चलो भाई, मिलथन ओकर कोठार में, पट्टा टाइट करूँ। ट्रैक्टर में एक पॉइंट बस डीजल हेवय, डीजल तको नहीं है देख, एक पॉइंट बस हे, बुक बुक करत हेवय, तभो चल जही, 3 घंटा चल जही। अउ बाकी लानहूँ फिर डीजल डब्बा में। 15 नंबर के फिक्स है। यह ढीला होथे यार, 14 ऊपर साइड में ढीला होही। आत यार दिनेश, आत थोड़ा। तो भाई मैं कर रहे हूँ ट्रैक्टर ला चालू, बेल्ट एकदम तरीका से टाइट हो गया यार। वो दे, मतलब एकदम ज़्यादा टाइट नहीं करे हम, मतलब मीडियम मस्त हवय। बहुत ढीला हो गए रहिसे भाई, ओला साफ करे बर खोले ना तब जाके पता चलिस हे भाई। मस्त सूखा है, पिछले बार के बहुत गीला रहिस धान है इधर, ये दरी बढ़िया सूखा हुआ है। हवा एकदम उल्टा करत हे ई साइड के, हमेशा हवा पता नहीं ऐसे चलथे ना, ये साइड के चलथे हवा। ये दे। चलो दाना दिखात हवं, मस्त साफ निकलत हे भाई, मस्त सेट करके आ गया हूँ। यार, दे नोनी मन धरत हे, दाना धर नहीं सकत, तीन झन डोहारत हे। सुंघा भी थोड़ा सा यार, तो ड्रम नट ला टाइट करे ना, नहीं आते, एकदम जबरदस्त साफ आथे भाई। जे बार चालू करथव, ते बार देख ले करा, दाना थोड़ी छिटकत हे, काबर एक साइड रहिथे दाना, पंखा उठाथे ना, ये वाले पंखा ल पूरा नीचे कर दे मस्त। त जेन दाना हवय, एक्का दुक्का ही तेन मन इही मेरन, ये बोरा म डलही। बोले एक ठक पैरा आ गे, वो ना खींच नहीं सकत पंखा। देती बर ले आ जाथे, देती बर ले। और दो मिल ले। ओ दरी कच्चा कट रहे हो, ए दरी बढ़िया सुखो के लाए हो। ओ दरी ना इतना कच्चा रहिसे, बहुत ज़्यादा कच्चा रहिसे यार, बहुत ज़्यादा, मतलब जेला कच्चा कहिथे। कैसे जी गब्बर? ए दरी मस्त सुखाए, पूरा धुर्रा उड़त हे। एक कन ट्रैक्टर मतलब कम ज़्यादा एक्सीडेंट भी नहीं होवत हे, ऐसने डालत हे सटासट। हवा लेकिन एती ओती करत हे यार, एती बर करही कोई दिक्कत नहीं, दाना साइड करही ना तो वो साइड भरथे, वो ह दिक्कत हे, बाकी बोरी में डलत हे वो। ये दे, पैरा साइड जाही वो, पैरा साइड के भारी दिक्कत रहिथे, भारी अखरथे पैरा साइड जाबे त। मैं जाबे नहीं करे हूँ आज तक हो गए। आज लइका मन चिल्लात हे। ये अंदर के हे, मउला थोड़ी ना हे। नहीं हे, पूरा रना गे, बहुत दिन हो गे लुवाए। तो भाई मैं घर से नहा खा के आ गे, मन मिसाई करतेच हवय। अउ यार हमर गांव म 19 तारीख के सीएम आही। आज के तारीख हरे, आज 17 हरे, 18, 19 परसों, मतलब ए दरी कंफर्म हे यार। ओ दरी पिछले साल 22 तारीख, 25 तारीख, 29 तारीख ऐसे कर करके गुज गया है ना, लेकिन ए दरी कंफर्म हेवय। फिर काम वाम सब स्टार्ट हो गए एकदम, हर चीज़ ह। 19 तारीख के आही यही महीना में, मतलब परसों। अरे वीडियो कल डलही, कल के बाद फिर परन दिन आपके बेटा। बहुत सारा काम करने हे यार, लई मताना हे, जोताई करने हे, पार मन फूटे तेनो बनाना हे। एके दरी काम हो गए हे, मतलब बिकट काम हो गए हे। होवत नहीं अच्छा काम हे एकदम जल्दी जल्दी। अच्छा भाई, तुम्हर साइड धान डलत हे धन नहीं डलत, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। कोई कोई गांव में तो हांका पार दे हे, पानी की समस्या की वजह से स्टे लगा दे हे कलेक्टर, धान मन नहीं डले, गर्मी धान, ऐसे करके बहुत जना बोलत हे भाई। हमर पड़ोसी गांव में हांका परिस यार, परन नरंदिन कि धान वान नहीं डले, गर्मी धान करके। हमर यहाँ तो नहीं पड़े, लेकिन लई वई मताबो, हमन खुद पानी वानी सब स्टार्ट कर दे हमन। तरिया रस्ता हमर वो खेत में हो गए स्टार्ट, जेन में मैं धनहा वनहा, मतलब वो दिन पार ला बनायो ना, तेने खेत में हो गए, बाकी ए साइड के खेत में अउ करबो। ओला बराबर करे के बाद पाँच नास में जोतहूँ, तेकर बाद में कल या फिर परन दिन दोनों ट्रैक्टर धर के जाबो, बना के पूरा सब चीज़ करके मोटर वोटर चालू कर देबो। कल तो मोला यार रोटावेटर करे जाए लगही, शायद तक जा सकता हूँ। केज भी लगाए लगही मोला, आज मिसाई करत हूँ। मिसाई ह अब 1-1.5 घंटा अउ लगही, मतलब 1.5-2 घंटा मान ले एती ओती करके। तेकर बाद मैं जाहूँ जोताई करे बर। का नाम है तोर पापा के? हाँ? का नाम है तोर पापा? जितेन। जितेन? तो भोबला के पापा काय नाम है? कब के मैं साइकिल चलाए हूँ यार, मोर याद नहीं है। चल फेंक। आ दे, चाउर मेर गे हे, ओकरे सीधा मेर ले। रोक, रोक, रोक। ऐसे एक नंबर। चौका लगा दे। या वीडियो में का होई तो जी? तो भोभला कहाँ है? भोभला बात दे। साइकिल कैसे चलाथे बता मोला। बने ओटबे चलाथे। बने ओटबे चलाथे, लेकिन मोला तो ओटेल नहीं आय यार। यार, हमला खबर हमन दिखाया टांग के बता, लागू चक्का सीधा साइकिल के। चल तो टांग। घुस तो। चल बे, दाम मजा। फेंको, नहीं मारे। ये दे गाय, तोर जीव बाज गिरी फिर अभी ना। ओ, कुछ नहीं हो यार। वो मेर जाई दे, जो ट्राली खड़े तेन मेर ले मारती ते सीधा कुंज बिहारी खेत। जल्दी फेंकवा यार, महू खेलूं का था। मत रोका, भाभी नहीं करे। एक बार मोला मारन देख तो यार, तोर बलदा। दे ना, दे ना। मारा हूँ। गलत खड़े मन है, एक एक साइड में से खड़े होने रहिस हे मन ला। वो दे, मार, मार भोभला। नहीं, ऐसी। एक नंबर। अब देख ला, तोर बलदा मोला मारन देख यार, एक बार। ठीक, कैसे मारा? चल, ठीक है, दे। ये मार ले, कहा थे भाई। चल यार, ये देख तो। स्टैंड ह तोर सही नहीं यार, साइकिल के यार। देख ला, देख ला यार। चलो। देख के गोलम मत आवे। ओ, गिर गई है। जावा, खो जावा। चलो यार, जात हूँ महू। हाँ, चलो महू जात हूँ अब मेरे। खाना खा के बंद करें ट्रैक्टर ला, साइकिल में जात हूँ। मैं कुंदरा में बैठे हूँ यार, भारी टाइम हो गया, कटासी लगत बिकट के आज। 4 घंटा 32 मिनट हो गए। खाना खाल चल रही बहुत टाइम तक, 2 घंटा तो खाना ही खाल चल दे रही। तो भाई एक पॉइंट बस डीजल रहिस हे बता रहे हैं स्टार्टिंग में, और 5 घंटा 10 मिनट चल गए। अभी डीजल कमल मेर मंगा मात्र लाल अभी छोटे वाले डब्बा में 5 लीटर करके, कल सवेरे में जाके फुल करा लूँ टंकी। बड़े डब्बा ल फिर लात नहीं बना यार। अब एक कन बस बाचिस मिसाए बर, बाकी अगर खतम हो जी त फिर टाइम वेस्ट हो जाही ना। अब दिन भर हो गे दे, शाम के 4 बज के 56 मिनट हो गे। थोड़ा सा बस बचिस यार, बाकी तभो डीजल मंगा लेथों, कमल लात हे, बाकी फोन पे नहीं होवत हे, अइसने लात हे। फोन पे मैं करहूँ, नंबर वंबर ला डालहूँ, वैसने लात हे उधारी। उधारी में एक नंबर साफ निकले, बाकी ब्लर आ गे ना। राइट साइड ला मैं पहली से छू परे हूँ, तेकर वजह से। ये दे, अभी देखा चक चक लाही अब। ये दे, एक नंबर साफ आथे, हल्का हल्का सूंघा आथे यार, महामाया धान में। अउ ये ह सूंघा कब नहीं आवा, नया नया जाली रहिथे ना, त नहीं आवा, बाकी जाली बदले हवा, तो जाली थोड़ा घिसे लगही, त फिर सूंघा उंघा नहीं आवा। एक कन बस बचिस, बंद हो जाही, तेकर से बढ़िया मैं ला के डाल देता हूँ डीजल लात कमल तक। फिर एकदम ट्रैक्टर के बंद के होवत ले ना खतम नहीं करे हूँ डीजल, अउ करना भी नहीं चाहिए। ओकर से ना करबे त पूरा कचड़ा मन ह आ जाथे फिल्टर म, जाली म फिर फंस जाथे। ये दे क्यूआर कोड ला भेज दिस, चल डाल देता हूँ पैसा। कैसन मुँह करिया करिया दिखत हे। आगे कमल हो। अरे दिन भर दे कोंदरा में रहे। ओ टुरा मन मेर गिल्ली डंडा खेलत रहे जाके। भेजिस हे? हाँ। एकरे तो हवा यार, मोर मेरा नहीं आ रहे है यार। स्कैनर? तब? कोई नहीं डाला ते हो गए। चल, चल, डीजल डाल पहले। मैं जिंदगी में एको बार ऐसे 5 लीटर नहीं डाले यार, आज डालत हूँ। थोड़ा साफ करना, धुर्रा मन मत है। फरिया दे में हवा है सीट के पीछे में। ये कबड्डी खेले चल दे रहिस हे, फोन लगा के बुला हमें जल्दी। चल डाल, ये ले डाल। आओ यार कमल। हाँ, निकाल ले। गंवाए मत, ओती नीचे कर, ओती, ओती नीचे कर। हाथ ले से कर ले, हाँ, डाल, डाल। तबे फुल नहीं मंगा, मैं 5 लीटर ला ले बोल दे हूँ, 5 लीटर लइस हे बस। ये 5 लीटर से ज़्यादा आथे डब्बा में। एको पॉइंट नहीं बता दे, एक पॉइंट तको नहीं बतावा मोर ख्याल से, एक पॉइंट तको नहीं बतावा। जल्दी डाल, जल्दी। फाइनली हमर टंकी फुल नहीं होइस 5 लीटर में। ये देख, पॉइंट तको नहीं बतावा, कहे ना, नहीं बतावा थे। कोई फर्क नहीं पड़िस हे। चल कोई बात नहीं, काम चल जी। मैं मतलब रुकना नहीं चाहिए करके एला डलवा हवा। कोई गारंटी नहीं रहिस ना, पूरा कांटा पूरा उतने टाइम के बतात रहिस हे, मैं 5 घंटा इसने चला देव। थोड़ा बस बाचिस उतने बस। तो भाई धान ह मिसा गे, अउ अभी हमन घर आगे थ्रेसर लेके, कमलो एती कबड्डी खेल के आगे रहिस हे। चलो थ्रेसर ला खोल के ट्राली लेके जाथन। तो धान मन ला लाए बर। तो भाई डीजे मन के कोठार पहुंच गए ना, वे देखा वे दे, यही खोले बार बार इतना कंझट लगथे मोला। तो भाई कमेंट करके नहीं बताया हो कौन जगह लगाओ बार लाइट ला, तेला जल्दी बताओ कमेंट करके। कल वाले वीडियो में कमेंट करके नहीं बताया कौन जगह लगाना चाहिए तेला, भुला गए वीडियो में पहले से बोल दे मैं कौन जगह लगाओ कमेंट बताओ करके, तब नहीं बताया। या ये ऊपर में लगाओ या फिर बम्पर के नीचे में लगाओ या फिर दे जगह लगाओ या फिर दे जगह लगाओ, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ, फिर ओकर बाद लगा दूँ। जल्दी कमेंट करो, एकदम वीडियो लीजिएगा पॉज करके। कमलो रे चावल लगा दिस ओ दे। कते कन बाचिस? क्या यार अमर सिंह। चल ठीक हो, दोनों लाइन में आ जाही। कहाँ दो लाइन खत्म? ड्रम में डाले लगे। एक लाइन नहीं बैठे, लंबा बोरी आगे। अच्छा, दे मन में डाले लगही के? तो भाई ट्राली खोल दे मैं कोठार में, दो बार लाए हवं, करीबन 120, 120 ऐसे कुछ आइस होही, 120, 130 बोरी। दो बार लाए हवं, 9 बज के 10 मिनट हो गए। बहुत ठंडा लगे धर लिस, ट्राली खोल के आ गए कोठार में मैं। हाँ, चलो मिलथन कल एक नए वीडियो में। बहुत अंधियार हो गए, आज ठंडा ज्यादा ही लगत हे भाई।